शांगला जे इलाके चकेसर में पुलिस चेक पोस्ट ते दहशतगर्दनि जो हमलो, 2 एहलकार शहीद थी विया। दहशतगर्दनि पुलिस पोस्ट गंगर ते हमलो कयो। हमले में एएसआई समेत 2 एहलकार शहीद थी विया। मुहर्रर समेत 2 जख्मी थी पिया। पुलिस मूजिब शहीद एहलकारनि में एएसआई हसन खान, सिपाही निसार खान शामिल आहिनि। बानी पीटीआई जो क्लियर मैसेज नहीं दो, पीटीआई से गालू नथी सघंदियूं। बचाव बारे वफाकी वज़ीर ख्वाजा आसिफ जो खांगी टीवी से गालियूं। चई दरियाई कारण फ्लैक्स या पीटीआई भी फौजी प्रोडक्ट है, कॾहिं कॾहिं पंहिंजी हैसियत विसारे वेनि था। नवाबशाह में खातून अव्वल कौमी असम्बली जी मेंबर आसफा भुट्टो ज़रदारी ऐं फरियाल टालपुर जी सदारत हेठि इजलास। आसफा भुट्टो पंहिंजे तक में तरक़ियाती कमनि ऐं सफ़ाई जी सूरत हाल बाबति इजलास जी सदारत कई। मकानी खाते जे नुमाइंदनि पारां तरक़ियाती कमनि जे हवाले सां आसफा भुट्टो खे ब्रीफिंग। आसफा भुट्टो ज़रदारी खे सफ़ाई सुथराई समेत तमामी मसइलनि जे हल बाबति खयल क़दमनि बाबति आगाही। इजलास में सूबाई वज़ीर अली हसन ज़रदारी, सुहेल अनवर सियाल ऐं पीपल्स पार्टी ज़िले सदर सालिम ज़रदारी शरीक, अली हैदर शाह, राशिद चांडियो, अली अकबर जमाली, काजी मोहम्मद रशीद ऐं अजीम मुगल इजलास में शरीक। सलीम जलमानी, खान बहादुर भट्टी, मीर मोहम्मद सियाल ऐं मोहम्मद हयात काके पोटो भी इजलास में मौजूद। मुल्क के आलिमन मदरसन बारे बिल जो नोटिफिकेशन जारी करण जो मुतालबो करे छॾियो। इतिहाद मदरसा इताद तंज़ीम जे इजलास बाद मौलाना फजल रहमान चयो त मदरसन पारो बिल कानून आहे, पार्लियामेंट मंजूरी ॾिनी आहे, हाणे छो एतराज़ कयो पियो वञे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां पार्टी अॻुवान जूं धारदार मुलाक़ातूं। बिलावल भुट्टो ज़रदारी सां बहाली वारे सूबाई वज़ीर मखदूम महबूब ज़मान जी मुलाक़ात। मखदूम महबूब ज़मान खाते जी कारकर्दगी बाबति बिलावल भुट्टो ज़रदारी खे ब्रीफिंग ॾिनी। मुलाक़ात में मटियारी ज़िले जे अवामी मसइलनि जे हल बाबति ॻाल्हियूं कयूं वियूं। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सां क़ौमी असम्बली जे मेंबर आगा रफ़ीउल्लाह जी मुलाक़ात। बिलावल भुट्टो ज़रदारी सां सिंध असम्बली जे मेंबर फयाज़ बुट जी मुलाक़ात। मुलाक़ात में मेहर तालके जी अवाम ऐं उन जे मसइलनि जे हल बाबति ॻाल्हियूं कयूं वियूं। आसफा भुट्टो ज़रदारी जी किरके बनून में पोलियो टीम ते हमलनि जी मज़म्मत। समाजी राब्तनि जी वेबसाइट ते जारी कयल पंहिंजे पैगाम में आसफा भुट्टो ज़रदारी चयो आहे त असां सभु गॾिजी पंहिंजे ॿारनि जी हिफ़ाज़त करे सघूं था। पोलियो टीमनि ते हमलनि में मुलविस वाबदारनि ख़िलाफ़ बिना देर कार्रवाई कई वञे। घोटकी भरिसां सावंत सुंदराणी तकरार तां हथियारबंदनि जी फायरिंग, 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ॻोठ यार मोहम्मद सावंत में हथियारबंदनि ज़मीन ते वींदड़ सावंत बिरादरी जे माण्हुनि ते हमलो करे ॾिनो। फायरिंग में सावंत बिरादरी जा 6 ॼणा ज़ख़्मी थी पिया। गजा में फ़लस्तीनी जी नस्लकुशी में अमेरिका इसराइल जो सब खां वॾो साथी रहियो आहे। हमास ओलह तरफ़ सामूंडी पट्टी में इसराइल जो ऑपरेशन, कमांडर समेत 2 शहरी शहीद, 16 गिरफ़्तार। इसराइल यमन जा बैलिस्टिक मिसाइल किराइण जी दावा। इसराइल जी शाम जे शहर तारतूस में बमबारी, फौजी हथमनि खे निशानो बणायो वियो। वालारियल गोलान जबलनि ते इसराइल आबादकारी वधाइण जो मंसूबो, सऊदी, क़तर, तुर्किया ऐं ॿियनि मुल्कनि जी मज़म्मत। सिंध समेत सॼे मुल्क में थधि जी लहर। अॼु राति कराची में गर्मी पर सिंगल डिजिट में वञण जो इम्कान। मौसमियात खाते मौसम थरपारकरी मरकोड़ ज़िले में
थधि जी लहर फिलहाल बरक़रार रहंदी। अॼु राति कराची में 9 खां 11 डिग्री सेंटीग्रेड ताईं रहण जो इम्कान आहे।